नमस्कार आप सभी लोग को, हर हर महादेव। काशी में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनवा। काशी में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनवा। देवघर में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनवा। देवघर में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनवा। आधा मड़ैया भोला चम चमकइले, आधा में गंगा जल बहवइले हो सखी गौरा के सजनवा। आधा में गंगा जल बहवइले हो सखी गौरा के सजनवा। देवघर में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनवा। काशी में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनवा। देवघर में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनवा। आधा मड़ैया भोला नागवा बसइले, आधा मड़ैया भोला नागवा बसइले। आधा में बिछु गोजरवा हो सखी गौरा के सजनवा। आधा में बिछु गोजरवा हो सखी गौरा के सजनवा। काशी में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनवा। देवघर में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनवा। आधे मड़ैया भोल डमरी त्रिशूलवा रखले, आधे में आसन लगइले हो सखी गौरा के सजनवा। देवघर में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनवा। काशी में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनवा। देवघर में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनवा। मड़ई दुआरे भक्त लोग बैठे, मड़ई दुआरे भक्त लोग बैठे। घूमी घूमी चर्चा सुनाइले हो सखी गौरा के सजनवा। घूमी घूमी चर्चा सुनाइले हो सखी गौरा के सजनवा। काशी में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनवा। देवघर में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनवा। घूमी घूमी दाया बर सइले हो स
सखी गौरा के सजनावा घूमी घूमी दया बरसइले हो सखी गौरा के सजनावा काशी में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनावा देवघर में मड़ई लगइले हो सखी गौरा के सजनावा।